असांजे NCPSL जी मेंबराना कविता जी ते आहिनि। मां 2 मिंट उन्हनि खे सिफारिश कंदुमि त असां मार्गदर्शन कनि अॼु हिन सेशन ते। आदरणीय मंच, सभिनी खां पहिरीं मां सरस्वती जे चरणनि में मुंहिंजो नमन। मुंहं मलूक मुश्कन खिनी करन खीकार, संग ऐं सुलूक जा सुहिणा सरदार, दरवेशी दीदार माण्हू मुंहिंजे मुल्क जा। यानी मुंहिंजा सिंधी, मुंहिंजे मुल्क जा माण्हू सभु सुहिणा आहिनि ऐं सभिनी जे फेसिस ते, चहिरे ते हमेशह मुस्कुराहट रहंदी आहे। फ़ख़ुरु इन करे महसूसु करे रही आहियां कि अॼु हिन हॉल में हिंदुस्तान जे कुंड कुर्छ मां आयल इंटेलिजेंट ब्रेन्स जेके भी पंहिंजे पंहिंजे खेत्र में, पंहिंजे पंहिंजे एरियाज़ में सिंधियत लाइ कमु करे रहिया आहिनि, उहे सभु होशियार, उहे सभु सयाणा, उहे सभु इंटेलिजेंट माण्हू हिन हॉल में मौजूदु आहिनि। ऐं मां त अञा पंहिंजो पाण खे उन इंस्टीट्यूट जी, उन यूनिवर्सिटी जी हिकु नंढड़ी विद्यार्थी सम्झंदी आहियां पाण खे, कि अञा त शुरूआत कई आहे। अॼु जेको हिन सेशन जो सब्जेक्ट हो कि थिएटर, मूवीज़ या मीडिया जे थ्रू सिंधी ॿोलीअ जो वाधारो कीअं कजे। 20 सालनि खां वधीक वक़्तु थी वियो आहे, 2 ॾहाकनि खां वधीक वक़्तु थी वियो आहे कि मां थिएटर पिया थी कयां ऐं सिंधी थिएटर ते ई फोकस रहंदी आहियां। शुरूआत ज़रूरु हिंदी थिएटर सां कई हुई, पर जीअं ई ॿोलीअ सां जुड़ियमि, सिंधीअत सां जुड़ियमि, त पोइ सिंधी थिएटर ते ई कॉन्संट्रेट कयो। सुबुह खां ॻाल्हियूं ॿुधी रहिया आहियूं, कंहिं चयो कि फंड्स खपनि, पैसा कोन्हनि, सरकारी इदारा जेके आहिनि उहे असांखे प्रोवाइड कनि फंड्स। जेके बि अकेडमीज़ आहिनि, जेके बि ऑर्गेनाइज़ेशन्स आहिनि या NCPSL आहे, हुन सां उमेदूं हेॾियूं वॾियूं वॾियूं आहिनि सभिनी जूं ऐं उमेदुनि ते कामयाब बि थियूं आहिनि। सभई अकेडमी कमु करे रहियूं आहिनि, NCPSL कमु करे रहियो आहे। पर मुंहिंजो सोचणु इहो आहे कि जॾहिं तव्हां में कुझु करण जो जज़्बो हूंदो आहे न, त उहो हितां खां हुजणु खपे, दिलि सां। तव्हां पाण तय करे वठो न असांखे कुझु करिणो आहे, त तव्हां पाण सां गॾु हिकु नंढड़ी टीम ठाहे ई वठंदा आहियो ऐं उहा टीम तव्हां सां गॾु हिकु मिशन ते हुजे त तव्हांखे हुन मिशन में सफलता ज़रूरु मिलंदी आहे। सदा हयात साहित्यकार गोविंद माली साहबु चयो हो कि चेंज इज़ द लॉ ऑफ लाइफ, यानी परिवर्तन जेको आहे उहो संसार जो शाश्वत नियम आहे। त असां चेंज खे, मूंखे सम्झ में नथो अचे, स्वीकारण में अलाए छो एतिरो वक़्तु लॻाए रहिया आहियूं। हाणे त विरहाङे खे 70 साल थी विया, अञा ताईं असांजूं फिल्मूं ठहनि थियूं त उन ई विषय ते कि शुरूआत सिंध खां थी थिए। हाणे त असां हिन ई मुल्क जा आहियूं, हिन ई ज़मीन जा आहियूं। मनवानी साहबु चयो असांखे सिंध ठाहिणी आहे हिते। मां चवां थी जिते असां थोरा सिंधी गॾिजूं था उते सिंध त पंहिंजो पाण ई ठही वेंदी आहे। ॾिसो, संस्कृति ऐं ॿोली इन जो पंहिंजो पाण में ॾाढो लाॻापो अथव, ॾाढो गहरो रिश्तो आहे। जॾहिं असां ॿोलीअ जे वाधारे जी ॻाल्हि कयूं था त ऑटोमेटिकली उहा किथे न किथे असांजे संस्कृतीअ सां जुड़ियल आहे। NCPSL जी मेंबर मां 2014 में ठहियमि, पर कमु कंदे मूंखे जीअं ॿुधायोमांव 2 ॾहाकनि खां वधीक वक़्तु थी वियो। थिएटर सां शुरूआत कई, सिंधी थिएटर सां। हिन वक़्तु फ़ख़ुरु इन करे महसूसु कंदी आहियां कि जेके बि असां ड्रामास कंदा आहियूं, फ़िलहाल त फंडिंग ते ई हलूं पिया था, पर हींअर थोरो जेको शयूं मटिजनि पिया थियूं उहे ईअं कि टिकट शोज़ थी रहिया आहिनि ऐं असां पंहिंजी ऑडियंस खे आदत विझूं, पंहिंजे सिंधियुनि खे इहा आदत विझूं कि जीअं हू हिंदी फिल्मूं या हिंदी नाटक टिकट वठी करे या पैसा ॾेई करे ॾिसण था वञनि, तीअं सिंधी फिल्मूं ऐं सिंधी नाटक बि ॾिसणु वञनि। इहो तमामु ज़रूरी आहे, छो त जीअं शोभा दीदीअ चयो कि कॾहिं कॾहिं त इहो लॻंदो आहे कि पिनण थी वञा। तव्हां सोचो कि आर्टिस्ट जे अंदरि केतिरो दर्द आहे, हिकु सोशल वर्कर जे अंदरि केतिरो पेन आहे। असां छाजे लाइ था कंहिंखां घुरूं? थी थो सघे तव्हां ॾाढा पैसा आहिनि, तव्हां ॾियण लाइ तयारु आहियो, ठीकु आहे, ओके विद दैट, पर असां पंहिंजे सिंधियुनि खे उन्हनि जो असां ही कल्चर बदिलण जी कोशिशि छो न था कयूं?
उहो तॾहिं थींदो जॾहिं असां दिलि सां सोचींदासीं ऐं ज़मीनी लेवल ते कमु कंदासीं। दीपक केसवानी साहब जी जेका मां प्रेज़ेंटेशन ॾिठी, नो डाउट कि उन्हनि जी रीच हेतिरनि माण्हुनि ताईं थी आहे, इहा पंहिंजे पाण में तमामु वॾी ॻाल्हि आहे। पर छा ख़ाली एतिरा सिंधी आहिनि? अगरि अॼु उन्हनि जी रीच 2.5 लख आहे त ख़ाली छा 2.5 लख ॿुधायो न तव्हां? 2.5 लख असांजी अगरि रीच आहे रेडियो सिंधी जे ज़रिए, 7 चैनल्स जे ज़रिए, त छा ख़ाली 2.5 लख सिंधी आहिनि? सिंधियुनि जी जेको नंबर ऑफ सिंधीज़ आहिनि, असांजी जेका जनसंख्या उहा त अञा वधीक आहे। हाणे मां सिधो अचां थी कि असां कमु कीअं करे रहिया आहियूं। मुंहिंजो सोचणु इहो आहे, जीअं मां चयमि दिलि सां कमु कयूं। मां बिलीव कंदी आहियां कि ॿारनि खे अगरि नई टहीअ खे जोड़णो आहे त वर्कशॉप्स कयूं। अॼु असां वटि नवां राइटर्स आहिनि किथे? अॼु असां वटि नवां कवि आहिनि किथे? ऐं छो न आहिनि? छो त वर्कशॉप्स कोन आहिनि। जेके आहिनि उन्हनि मां किन्हनि त अची करे, जीअं बबलानी साहिबु चयो कि पाण ख़ुदि वर्कशॉप जी पैदाइश आहिनि, जूली वर्कशॉप जी पैदाइश आहे, मां वर्कशॉप जी पैदाइश आहियां। पर नवां माण्हू किथे आहिनि? नई क्रिएशन आहे किथे? उहे तॾहिं ईंदा जॾहिं असां वर्कशॉप्स कंदासीं। 2015 में NCPSL जे सहयोग सां असां भोपाल में वर्कशॉप कयोसीं। उहो NCPSL जे सहयोग सां कयोसीं। वर्कशॉप असां वटि हर साल थींदी आहे, ड्रामा वर्कशॉप। थोरो सो ट्रिकी थी वेंदा आहियूं उते। ट्रिकी कीअं थींदा आहियूं? जीअं ॿारनि खे एक्टिंग क्लासिस लाइ सॾु था कयूं त ॿार अट्रैक्ट था थियनि। स्कूल्स खे, कॉलेजिस खे कॉन्टेक्ट कंदा आहियूं ऐं हर स्कूल खे चवंदा आहियूं कि ख़ाली असांखे 10 स्टूडेंट खपनि। एज ग्रुप रखंदा आहियूं 16+, 15+, 16+। उन में 40 साले वारो बि अची वेंदो आहे, 45 साले वारो बि अची वेंदो आहे, ॿाहिरां जेके इंट्रस्टेड हूंदा आहिनि। ऐं पोइ वर्कशॉप जे ज़रिए हिकु क्लास असां उन में सिंधीअ जी रखे छॾींदा आहियूं, जंहिंमें ब्लैक बोर्ड खणी करे उन्हनि खे सिंधी अखर सेखारिया वेंदा आहिनि, सिंधी ॿोलीअ सां जोड़ियो वेंदो आहे। त छा थींदो आहे, जॾहिं जेका तव्हां क्लासरूम में पढ़ाई नथा कराए सघो, उहो तव्हां इन तरह सां अगरि इंट्रस्टिंग मैथड सां करायो था त ॿार पंहिंजो पाण ई अट्रैक्ट था थियनि। असांजा हिकु पोएं टेन्योर में पिछली कमेटी में हिकु मेंबर हूंदा कमलेश मूरजानी साहब, उन्हनि हिकु भेरो ॾाढी सुहिणी ॻाल्हि चई हुई। आई वॉज रियली इम्प्रेस्ड। एॾी सुठी ॻाल्हि चई आहिनि। उन्हनि हिकु भेरो चयो कि ॿोलीअ जे वाधारे लाइ 2 शयूं ॾाढियूं ज़रूरी आहिनि, एजुकेशन एंड एंटरटेनमेंट। अगरि इन्हनि ॿिन्हिनि खे जोड़ियो वञे, एजुकेशन प्लस एंटरटेनमेंट, दैट इज़ एड्यूटेनमेंट, त तव्हां ॾिसो कि परिवर्तन कीअं नथो अचे, चेंज कीअं नथो अचे। वर्कशॉप्स जे ज़रिए इहा ई कोशिशि रहंदी आहे। 2006 में मां पंहिंजी हिकु संस्था बर्पा कई हुई 99 में बर्पा थियल आहे, पर रजिस्ट्रेशन हुनजो 2006 में थियो, सिंधु दर्पण। उन संस्था जे ज़रिए न सिर्फ़ु सिंधी अकेडमी या NCPSL जे सहयोग सां कमु कंदा आहियूं। यूपी साइड कंहिंखे ख़बर ई कोन्हे कि सिंधी नाटक बि थींदा आहिनि। ऐं मां तव्हांखे ॿुधाईंदे ख़ुशि थी रही आहियां कि यूपी में हर साल मुंहिंजा 4 या 5 ड्रामास थींदा ई थींदा आहिनि सिंधी। उतां जे माण्हुनि खे, मतिलबु असां इलाहाबाद सां शुरूआत कई, इलाहाबाद, गोंडा, गोरखपुर, कानपुर, फैज़ाबाद, केतिरा शोज़ करे आयासीं सिंधी। पहिरीं ऑडियंस खे ख़बर ई कोन हूंदी हुई कि सिंधी ड्रामास थींदा आहिनि। यूपी अकेडमीज़ इनवाइट कयो त मूंखे लॻे थो ड्रामा, म्यूज़िक, एड्यूटेनमेंट वारी जेका ॻाल्हि चई, उनखे अगरि हर जेको बि सिंधियत लाइ कमु करणु चाहे थो, हर उहो माण्हू अगरि पंहिंजे एरियाज़ में नंढा एफर्ट्स विझे, जॉइंट एफर्ट्स खपनि। भाॼी ठाहिबी आहे त ॾाढियूं शयूं पइजंदियूं आहिनि न, हिकु शइ सां त ठहंदी कोन्हे, सभु मसाला विझणा पवंदा आहिनि। त हर कोई पंहिंजा नंढा एफर्ट्स विझंदो त असांखे ड्रप करण जी बिल्कुलु ज़रूरत कोन्हे। असां ज़रूरु पंहिंजी ॿोली, पंहिंजी मादिरी ज़बान खे कंहिं ओज ताईं पहुचाईंदासीं। दिलि में ॻाल्हियूं ॾाढियूं आहिनि, ॻाल्हाइणु ॾाढो चाहींदासीं, पर वक़्तु आहे, ईअं ॻाल्हाईंदासीं। महिरबानी। इहो चई करे मां पंहिंजी वाणीअ खे विराम ॾींदमि। थैंक यू वेरी मच।